बबुआ बड़ी अभिमान में रहे कोनो कर अभिमान रहल ना कबे सोई भाई के बहन रहे हम क्या है ए पर ध्यान दो हम का हई ए पर जब ध्यान दे महेंद्र राय जी हथौज निवासी पूर्व प्रधान हमारा पुरस्कार भेजनी महेंद्र भैया नमस्कार प्रणाम आशीर्वाद के कामना बा बात मुख नहा प्रमुख सुख के भूख के कारण दुख हमने का सुख का खोज में पड़ के दुख का नियरा जाके खड़ा हो जाता नहीं जबकि शास्त्र बतावता जे दुख में सुख के खोज करेंगे चाहे हमने का सुख में दुख खोज के नियरा चल जाता नहीं सुख में दुख खोज के देव की वासुदेव जेल में रह के आ दुनिया के मालिक को हो जा बोला तो दुख में सुख खोजो सुख में दुख जन बटोरे दादा पता ना दी चाम हाड़ छोड़ देले बा अब कतना दिन चली हैं बार रखाते बा ए पर तनी ख्याल करो दुख में सुख के खोज करो जो मेन पॉइंट पर हमने के ध्यान नहीं खींचा दे तू ने ध्यान दे एक हिस्सा बाचल बा ई पर ध्यान जेना तनाना ओहिया रही ए देहिया काहे मोका जेना लइका लइका करेला तो माफ कर दिहल जाला भाग मनावे के चाहिए जे हमार जिंदगी यही में जेतना तहर फाटी हम ही न सियो चाहे तहर फाटो चाहे तोहरा मैडम के फाटो चाहे केहू के फाट जा घर में यही से पहले रह जे कतनो सुधरबू बाकी सुधरी ना यही से पहले जी माई के तो सुधरू लेकिन सुधरी ना साचा साचा यही से हमके पुरानिया कहले बालू जे जौन करब उहे पइब जौन बोब उहे कटब दोसरा के गाड़ी देब तो तहरा का आशीर्वाद दी बरियार हो तो पटक के मारे लागी ओहू ले बरियार हो तो तोहरो के मारी आ तोहर संगवा जी बोलो तारी उनहु के दुका कह दे जे बोईबा बोईबा बाबूर कैसे पैबा फलाया विचार करी बाबूर के गाछ लगा के खांची ला खचोला लेके बैठल बा ये करा पसे लगना दुआर पे लगौले बड़ा खचोला लेके बैठल बड़ा जेकरा पसे लगाए हम चुई कबो संभव बा एह बगल लगे कोनो और बा महाराज गंगा जी में बुड़की लगा के इनार को उतारो एकर दवाई राचियो ना भेटाई राजेश बाबा जे बोई